मम्मी और पापा सुनिला बुरा समाचार बा। बुरा समाचार बा। रेलवे के नौकरी खातिर जियल मुहाल बा। मम्मी और पापा सुनिला बुरा समाचार बा। बुरा समाचार बा। रेलवे के नौकरी खातिर जियल मुहाल बा। हम जानीला पापा पैसा कैसे देवेला। मेहनत मजदूरी के बादो भूखे सोवेला। हम जानीला पापा पैसा कैसे देवेला। मेहनत मजदूरी के बादो भूखे सोवेला। मम्मी भी साड़ी अब त पहिनत पुरान बा। पहिनत पुरान बा। रेलवे के नौकरी खातिर जियल मुहाल बा। रेलवे के फार्म में पैसा 5 गुना लगेगा। 20 गुना के बदले सिटिया 4 गुना में भरेगा। रेलवे के फार्म में पैसा 5 गुना लगेगा। 20 गुना के बदले सिटिया 4 गुना में भरेगा। 5 महीना के बदले भर्ती में लागत 5 साल बा। लागत 5 साल बा। रेलवे के नौकरी खातिर जियल मुहाल बा। 4th ग्रेड रेलवे क नौकरी IAS से बिगाड़ भइल। 2 परीक्षा और दौड़ से मनवा टूट गइल। 4th ग्रेड रेलवे नौकरी IAS से बिगाड़ भइल। 2 परीक्षा दौड़ से अब त मनवा टूट गइल। रेलवे बोर्ड के भी आवत न लाज बा। आवत न लाज बा। रेलवे के नौकरी खातिर जियल मुहाल बा। मम्मी और पापा सुनिला बुरा समाचार बा। बुरा समाचार बा। रेलवे के नौकरी खातिर जियल मुहाल बा। इनकलाब। जय हिंद।